का नाम बा? रिंकू देवी। कहाँ आइल बनी? अखौरी में। केकरा के देखावे आइल बनी? अपना पति के। का भई रहे इनका? खांसी, हाथी, बुखार में। पहले कहाँ देखवाउले रहे? प्रताप सागर में। ठीक रहन? ना कहीं न ठीक रहन। बलसार भी देखौनी, कहीं न ठीक रहन। आके अखौरी में ठीक रहन। अखौरी में देखौनी। अभी कैसन बाड़न? ठीक बानी, एकदम बढ़िया बानी। बढ़िया बाड़न? रउआ एजा के इलाज से खुश बानी न? हाँ बहुत खुश बानी। कै रुपया फीस दिहनी? 100 रुपया लगल। 100 रुपया। जांच में कितना लागल? जांच में कुछ उतना ज्यादा ना लगा। 200-400 रुपया। हाँ 200-400 रुपया लगा। एकदम अब ठीक बानी? हाँ ठीक बानी, बढ़िया से खाता नहीं, बढ़िया से जैसे कामो धंधा जौन बाटे। पहले तो एक बीता चले घर के हिम्मत ना रहे, काम धंधा जौन रहे तो ना बढ़िया से करतानी, खातानी, 2 कर अनाजो भी उठावतानी। बहुत दूसरा के का कहब? ये कहब कि सब लोग भाई जाइन जा अखौरी में, अपन दवाई बढ़िया मिलता, इलाज बढ़िया होता, कम पैसा में न? कम पैसा में। हाँ ठीक बा। खुश बानी रउआ एजा से? हाँ हम बहुत खुश बानी। ठीक बा।